तो नरसी जी है जका अब अठीने विवाह के मायने अफरा तफरी मचगी और नानी बाई की जकी नणद, बाके मैं ब्याह नी होण दूं। सासू भी यही करे लागी। नानी बाई दौड़ करके आपके पिता के कने गई, जा करके पिताजी ने कवे के हे पिताजी, म्हारी नणद तो कवे के मैं ब्याह नी होण दूं। के रे वाह सांवरिया, ओ तो जोर को काम होयो रे। अरे 1 रुपयो ही नी लाग्यो, अर तू तो पूरो खर्चो ही बंचा दियो, भात की तो रांत ही कटगी, भात कोनी भरणो पड़े। के पिताजी, थारे भात की लाग री है, म्हारी छोरी अध ब्याईड़ी रह जासी, थे क्यों ही तो करो। के म्हे के करां? तो नरसी जी कवे के भाई इयां कर देख, जीणो मरणो तो भगवान का हाथ में है, पण ए तुलसी का दो पत्ता ले जा, छोरियां का मुंडा ऊपर रख दे, जे बांका प्राण बंचेड़ा होसी तो वे जी जसी। और ठाकुर जी ने याद करे, जा करके नानी बाई और वे तुलसी का पत्ता ज्यों ही छोरियां का मुंडा पर धरे, छोरियां जी जावे। और छोरियां का जीवता ही तो नानी बाई की जकी दाद सासू ही बीने चिंत्या लागे, बा टीको पूंछ खाई ना बी टाइम, बीने चिंत्या लागे के ओहो, ओ नरसी जी तो जे मरेड़ा ने जीवा सके है, तो मैं जीवती ने भी ओ सलटा सके, टूणा टोटका करो हो तो। अब नरसी जी ने बा दाद सासू जकी डरती डरती आपकी बहू ने के चाल जल्दी सी मान मनुहार करके ने यो मंत्र फूंकेगो आपणा दोनूं पर। अब सासू बहू दोनूं कने जावे और जा करके बाने कवे के ब्याई जी तो राजी हुया आया नरसी पास जी, ब्याई जी तो राजी हुया। जीमण की मनुहार करे हाँ बाई की सास राम जी। जीमण की मनुहार करे नानी बाई की सास। अब नानी बाई की सासू और दाद सासू मनुहार करे, जीमो सगो जी, जीमो करो, या मस्करी क्यां भली करो? नरसी जी के शुरू कुण करी मस्करी, शुरू तो थे करी के म्हे तो जीमण ने तैयार ही बैठा, के तो अब थे जीमो। अब बलत अभी गई नहीं है, चमत्कार तो दो कर दिया के दोहित्यां ने जीवा दी, पण अभी भी बांको ईर्ष्या गई नहीं, तो पंगत लगाई गई दो। और रिश्तेदारां ने और नरसी जी और नरसी जी का सूरिया हा, बाने आमने सामने नहीं बैठा के पीठ पाछे बैठा दिया। एक को मुंडो तो इन्ने कर दियो और एक पंगत को मुंडो इन्ने कर दियो। दोनों विपरीत दिशा में, बेरो नी पटे कुण के खा रियो है। अब नरसी जी ने तो परोसी कोई 4-5 दिन की पुरानी ठंडी बासी खीचड़ी और चावल गुसेड़ा और आपका रिश्तेदारां बाने बूंदिया पूड़ी साग। अब नरसी जी वो भोजन देख्यो जके सांवरिया, 4 दिन का भूखा म्हाने तो इसो भोजन करासी, पण कोई बात कोनी सा, भोग सऊं पहली तेरे ही लागसी। अर जे तेरे इसी चीज को भोग लागे, तू खासी तो म्हे ही खा लेस्यां, और नहीं तो तू खावे जिसो ही म्हारो भोजन कर दे। नरसी जी को कहणो होयो और धर तुलसी अर्पण करी आरोग्यो बलबीर जी। धर तुलसी तो अर्पण आओ बलबीर। तो गरम हो गई खीचड़ी और चावल हो गया खीर। साग पात सरसा हुआ, पापड़ और पितोड़ जी। ओ साग पात सरसा हुआ, पापड़ और पितोड़। षटरस भोजन हो गया, तब आरोग्यो बलबीर। राम जी षटरस भोजन हो गया, जद आयो रण छोड़। जय जय राम। अब महाराज, ज्यों ही नरसी जी भगवान ने याद करया, तो बांको तो भोजन एकदम 56 भोग के तरिया ताजा हो गयो। गरम गरम पूड़ियां, ताती ताती खीर, गाजर को सीरो और मालपुआ, बड़ा, सूखा बड़ा अर दही बड़ा अर कांजी का बड़ा अर मोठ बाजरा रो सोगरो और घी से गचागच करती एकदम से जोरदार सी दाल बाटी चूरमो, बर्फी, गुलाब जामा, जित्ता भी 56 भोग में जकी चीजां आवे, रबड़ी, मलाई, सब चीज सांगो पांग बांका आगे प्रस्तुत होगी। अभी भोजन की सुगंधी लपट जावे गेल ने, और सूर्य तो आंधा, अभी टाइम तो चमची होती कोनी, तो वे खीर का सबड़का मारे सुड़, सुड़, सुड़। अब सबड़का गेल ने बैठी बांकी रिश्तेदारां की पंगत श्री रंग जी हारी, बाने अब सबड़का सुणे। अब बामूं एक उतावळो सो जको उठ के आके देखे के अरे ओ के, श्री रंग जी आने इतो अच्छो भोजन करायो है और म्हाने यहीं रख दिया। अब रिश्तेदार रूस गया। रिश्तेदार श्री रंग जी ने कह्यो, श्री रंग जी कह्यो, अरे ओ जादू टोणा गारो है, ओ कोई मंत्र फूंक्यो है, जद इतनी चीजां बणगी, मैं तो आने कुछ ही कोन दियो। पण अब नरसी जी भोजन करे, भोजन से तृप्त हो जावे। तृप्त होकर के नरसी जी ठाकुर जी ने धन्यवाद देवे और नरसी जी कवे कि आपां कीर्तन करस्यां, सारे संतां ने कवे। अब श्री रंग जी ने ध्यान पड़्यो के भाई ओ तो कीर्तन करसी अर पूरो गांव आपणो तमाशो देखसी, तो के करणो चाहिए? तो श्री रंग जी आपके एक व्यक्ति ने भेज्यो, जको मुनीम हो, बिने भेज करके नरसी जी ने कुआयो के थारे डेरा के मांय तो गिरधर आयो है। अब नरसी जी ने ज्यूं ही वो आदमी जाकर के कह्यो के गिरधर आयो है, त्यूं ही नरसी जी तो जांच खड़ताल तो फेंकी और भाग करके डेरा का मायने गया। और डेरा का मायने भाज करके जाकर के देखे तो डेरा में दीसे नहीं सांवरिया रो साथ जी, डेरा में दीसे नहीं सांवरिया रो साथ। आरत कर टेरत भये जोड़े दोनों हाथ राम जी। आरत कर डेरा करे और जोड़े दोनों हाथ। नरसी जी डेरा गया, गयो बुलाओ लार जी। नरसी जी डेरा गया, गयो बुलाओ लार। करो तैयारी मायरा री, सब आया न्योतार राम जी। करो तैयारी मायरे री, सगळा ने बुला। तो अब नरसी जी सांवरिया ने पुकार करे। ओ म्हारा नटवर नागरिया, भगता रे क्यों नहीं आयो रे, रे म्हारा नटवर नागरिया, भगता रे क्यों नहीं आयो रे, भगता रे क्यों नहीं आयो रे, संता रे क्यों नहीं आयो रे? ए म्हारा नटवर नागरिया, भगता रे क्यों नहीं आयो रे, म्हारा नटवर नागरिया, भगता रे क्यों नहीं आयो रे? सबरी काई थारी मासी लागे। ओ सबरी काई थारी काकी लागे। जिण रो जूठण खायो रे बाला, जिण रो खावण आयो रे। ऊंची बठीने तो नरसी जी पुकार करे ठाकुर जी से। और बठीने नानी बाई सासरे से दुखी हो करके, बाके लड़ाई से दुखी हो करके और दुख करके और सरवरिये की पाळ जावे। हे म्हारी अब के, अब के अटकी नैया पार लगा दो जी, नटवर नागरिया हो, प्यारा सांवरिया, म्हारी अब के, अब के अटकी नैया पार लगा दो जी। नटवर नागरिया, ओ, नटवर नागरिया। एक दिन तो थारो भगत सांवरा अरबपति कहलायो। एक दिन थारो भगत सांवरिया अरबपति कहलायो। परणा कर मने सीख देवी, करोड़ां को माल लुटायो। परणा कर मने सीख दे और करोड़ां को माल लुटायो। मैं आज बणी निर्धन री बेटी, लाज राखजो सा, प्यारा नागरिया, ओ, प्यारा नागरिया। ए म्हारी अब के, अब के अटकी नैया पार लगा दो सा, नटवर नागरिया। ओ नटवर नागरिया। और नानी बाई आगे के कहवे, और दुख होवे बीने, बा के बोले, ए हूँ तो सरवर पाणी डने चाली ए माय। मैं तो सरवर पाणी डने चाली माँ। नरसी भगत री भलकी, ओ रामा, नरसी भगत री भलकी। ए जळ भरूं के डूब मर जाऊं ए माय। जळ भरूं के डूब मर जाऊं ए माँ। नरसी भगत री भलकी, ओ राम जी, नरसी भगत री भलकी। अब नानी बाई सरवर की तीर के ऊपर चढ़ रही है और घड़ो बींका हाथ में। हे ऊभी बाई सरवरिये री पाळ, ऊभी बाई सरवरिये री पाळ। ऊंची तो चढ़े नीची उतरे। ओ राम जी, ऊंचे तो चढ़े नीचे उतरे। आमलड़ा री गहरी गहरी छावे। ओ आमलड़ा री गहरी गहरी। अब सुआ ने बा बोले, जकी नानी बाई होवे, बा सरवर की पाळ के कने जा करके बठे एक आम को पेड़ हो, बीके ऊपर एक सुओ रया करतो, और बी सुआ ने बा आपको धर्म को भाई समझती। बीने ही बा आपका मन की सारी बात कहती। तो जाकर के बी सुआ ने सारी बात कवे के भाया तू देख रे ऊपर चढ़ के, तने कठे सांवरियो आतो दिखे के? तो ऊपर चढ़ करके पेड़ के ऊपर से देखे के हाँ भाई, दूर पश्चिम दिशा का मायने जूनागढ़ का मार्ग से और ठाकुर जी आण लाग रिया है। के अच्छा, ओ के बेरो के म्हारो ही भाई है, थोड़ो ध्यान से देख रे। जो बो सुओ कवे के रथ का मायने तो श्री गोपाल जी ही बैठ्या है। बोल सांवरिया सेठ की। जय हो। आज आपणो सौभाग्य है कि कथा के मायने ठाकुर जी थोड़ा पहले आ गया, क्योंकि वो आपणा से ज्यादा राजी है। लेकिन अब ठाकुर जी ने ज्यादा विलंब नी करा के आपां मायरो भरांगा। तो अब अठीने नरसी जी के कने जावे ठाकुर जी, और ठाकुर जी जाकर के कवे के चालो नरसी जी, और यो थारो भात। अब ठाकुर जी ने नरसी जी मांडाणी दिखावे के मैं तो कोन जाऊं तेरे सागे के। अब आयो है के पूरी लाज गवा के, के मैं कोन जाऊं। के रे नरसी जी, थे ही तो कह्यो के राधा लाईजो, लुक्मण लाईजो, मने एकला ने थे जद जद बुलायो, मैं हमेशा समय से आयो। पण अब थे इत्ती 16,000 राणियां तो मेरे एकला के, सागे मेरे इत्ता देवी देवता है, मैं जद मने देरी होगी। तो अब नरसी जी और ठाकुर जी और ज्यूं ही भात लेकर के बे चाले, तो सूर्य ढह पड़्या, सकड़ी गली अंजार री, और पड़ता ही दाता नैन दिया और दाता रा दर्शन भया। सूर्य ज्यूं ही नरसी जी के सागे चाले, ज्यूं ही तो बे ढह पड़े और पड़ता ही बांका दाता नैन दे देवे। तो सूर्य आंधा, बाने नैन दे दिया। ज्यूं ही ठाकुर जी भात लेकर के पूंच्या से पूछे के अरे थे थारो नरसी कोई भुरकी मार दे गयो, कुण है? रहा है। है सबसे शोभा न्यारी रमण बिहारी की, है सबसे शोभा न्यारी बांके बिहारी की। जाऊं बार बार बलिहारी मेरे रमण बिहारी की। जाऊं बार बार बलिहारी मेरे बांके बिहारी की। है सबसे शोभा न्यारी रमण बिहारी की। है सबसे अरे भाई साहब।